जय सेवालाल, तम देख रहे सेवन टीवी गोर बंजारा, म तमार जाधव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हर एक दाड़ेना एक स्पेशल कजक निरच, जूच आजेर दाड़ेन भी एक स्पेशल छ। काई करन कतो प्लास्टिक रहिता दिनोत्सव। करन कतो अब आपण यूज करेचा plastic cover, plastic cover रेद, कैरी बैग रेद, आपण केवढी भी दुकानेन किराना सामान लेन गे करन कतो भी वो सामान कवरेम घालन दाकाचा। हनुच, हाटेर माई जाव जना भी वो टमाटा का कुरगायल कुणसी भी रेद, मरचा, एंगण, ये वो से रजनी, तो ये से कवरेम घाल then the करन केतानी आपण काचा। आपण वो कवर यूज कररे, ढेर आपण पकड़ेन ढेर समोरज रचो, अना लाताड़ीना इष्टम आवज फेंक देरे। वो फेंक देरे जेती जकोण ना जमीर माई, तो वो जमीर माई हेट ई गल, ई हेरी कोनी केर बात कतो। मामूल का पेपर काई यूज करन कतो, पूरे ये खराब हेतानी ना जमीन भळ जाचा। ये जमीन भळणो करन कतो एक 100 वर्ष लागच केरो। 100 वर्ष भी वो भळच को कोनी कोई भी गारंटी छेनी। हनु, जे सारू ये कवर हेट जमीन माई हेट, वोती जको हेट पाणी जको हेट जमीन माई भदेनी। हनु, अब खेत खितारी माई भी हनु ये वेगी करन कतो वोती भी प्रॉब्लम है। जे सारू प्लास्टिक रहिता। अब प्लास्टिक बैन करनो, कवरे बैन करनो, नूना करन केतानी ढेर केते, पण इना हुई कोनी। असेन करन कतो, आज एक प्लास्टिकेर कतरी दुकाने, कतरी कंपनी तैयार हेगी देखो। तो एक एक कंपनी मा एक एक नमूना नमूनार ये कवरे कजकोण ना तैयार होच केरो आता। तो ये प्लास्टिक बंद कीदे करन कतो, वो कंपनीन गवर्नमेंटज परमिशन दिनी, परमिशन दिनी तो अब वो कंपनी काई वणो। हनु करन केतानी ना ध्यान तैयार कोनी। आपण कु यूज करनो को जो यूज कर लेनो, यूज कर लेतानी डस्टबिन या फेंक देनो, नहीं तो अंगार लगाड़ देनो। दाड़ी दाड़ी कत अंगार लगाड़ो करिया, हम बड़े बड़े अपार्टमेंट या राचा, अंगार लगाड़ो तो काई करिए करन केतानी ना, आजू बाजू काई किए करन केतानी वो झेर झेनच। पण इना परबाती वो काई करन कतो ये GHMC वाले, म्युनिसिपालिटी वाले। तो म्युनिसिपालिटी वाले చెత్త బండి వచ్చిందమ్మా, చెత్త బండి करन केतानी के देखला, वो చెత్త బండి भी తడి చెత్త, పొడి చెత్త। तो ये చెత్త ओमा घाल दिने करन कतो जरा परवा छेनी करा। पण వీలైనంత మట్టుకు तम ये प्लास्टिक कवरे यूज न करनो। डीमार्टे भी वसे यूज करते थे, वसे कागद मळते थे कवरे। अब डीमार्टे पर भी जरा ये हेगी करन केतानी ना, डीमार्टे भी काई करन कतो वो पकड़ेर बस्ता दूसरे निकालेचा। तो भी माई अजी कुणसी सामान माई दाळ, खोड़ी, दाळ काई, अजी शक्कर काई, अजी थोड़से ये फळेर बीजा वसे वसे उंदु सर्व कवर रचज रच। विदाउट प्लास्टिक कवरेती कुणसी बीजा खोड़ी, नूण, मरचा, भुगळी यूज करे जकोण ये कवरे माच पैक वेनारीच केरो आता। मरी बैन वेणु करन कतो वेनी केन लागच, मतलब 90%। अब 10% काई वो केस कानी। हाँ, इवन कुकु आपण लगाड़ देखला बोटू, ये बोटू भी कवरे माच, हळद, खोड़ी, नूण, मरचा, हाँ, भुगळी, भुगळी से यू मोत्तम से यूज कररे जकोण तो मात्रम से कवरे मा यूज कररे छे। अब इलायचीर पैकेट रेद, हाँ, कुणसी भी हर एक चीज कवरे मा पैक वेन, हरे, काजू, किसमिस, बादाम, ये भी से कवरे मा जो ये पैक वेन छ। तो ये साथ साथ मुझे काई करन कतो ताजा ताजा खबर देखो तो दी तीन दाड़ेर हेट आपणा गोर समाजेरो माजी MP, माजी MLA का हेतो जको, रमेश राठोड़ भिया स्वर्गवासी वेगो, ओर आत्मा शांति रेणो। तो ओर रिसेंटली काल 1 तारीखेर दाड़ जकोण ना हैदराबाद रवींद्र भारतीर माई ओर बारे मा मौनम पाटिचे, मौनम पाटिचे जेर माई जकोण ना, 1 मिनट भी, कनीसम 1 मिनट, 1-2 मिनट मौनम पाटिचा कदना, ओमा तमने गोतम वीडियो भी बाहर घालो छु, यूट्यूबेर माई तम दिटे हणो, ओमा कुण से काई ना डिस्टर्ब कीधा जकोण ना, अतरा ओपिका छेजो, अतरा बिजी मनक्या, हाँ, CM भी कोनी अतरा बिजी होणो। CM भी कदी प्रोग्राम मा फोन मन वाते करेनी, तम ऑब्जर्व करो। CM रेद, PM रेद, तो ये काई करन कतो, कुणसी कवड़ी मोट सभा रेद, वो सभा मा फोन सदा यूज करेनी है। तो आपणा गोरमाटी आळे ये CM, PM एती मोटे हेगे छ। कनीसम मौनम पाटिचा कदना फोन वाते करेरो। 1 मिनट भी हुई कोनी ना, ओर बारे जे घाल दे सटके भेज जायरो। असे से करू करच गोरमाटी आळे। काई को, नहीं तो नी सभा में बेटे बेटे येती वाते करेरो, वोती वाते करेरो ला। तो हनु वाते करे आळे लार बेस जाणू सीटे पर, पण इना आंगेर सीटे पर कसेन बेसणू? ओपिका कदो कोनी छेनी, आपण गोरमाटी आळे, जे सारू आपण जात आंग बढ़ेनी। तो हनु, पण इना भेला भिया घालो नेशनल गोर बंजारा सम्मेलन, तो एक कार्यक्रम सक्सेस हेगी। एमाईच आपण काई करन कतो जरा, तेलंगाणारो CM Revanth रेड्डी आवच करन केतानी ना केल देते, पण इना जरा काई को जरा थोड़ा कारणाल होला आयो कोनी। राजभवनेर माई गव्हर्नरेती भळताणी जरा भेटी वेती। अब नेक्स्ट काई करन कतो, मंत्री करेवाळ छ केरे वाता, नवीन थोडीशी मंत्री पदवी, एक चार पाच मनक्यान काई अजी मंत्री पदवी देने कोनी, ओर बारेमा वाते चिते करेन। तो मंत्री बणानाके करन कतो, मंत्री करनाके करन कतो, उंदेन फरन अजी प्रमाण स्वीकारम करण। तो एर बारेमाई जरा वाते चिते करे जे सारू आ सकी कोनी। तो भी कल्चर परंगा, आपणा ट्राइबल गोरमाटी कल्चर प्रकारंगा जरा समोरच किदे कार्यक्रमेन 1 तारीखेर दाड़ा, एमएलए रामचंद्र नायक अजी हनु छ, एमएलए बालू नायक, तो येसे आताणीना कार्यक्रम तो सक्सेस किदे। येसे पूरा ए टू जेड पूरा वीडियो यूट्यूबेर माई रच। भोजू महाराज भी आये ये कार्यक्रमेन, हनु छ शब्बीर अली आये, तो ज्योति प्रज्वलन कार्यक्रम रेता। ये उसे वीडियो तमसे यूट्यूब आय दिटे छो, न दिटे जको मनक्या भी देख लेणो। हनु छ, रातेन तो जरा पाणी पड़ो छ केरे वात, काल सांजेती रात 10-11 बजे लगा तो पाणी पड़ो, नॉर्मलगा पड़ो, छांटे, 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 छांटे अनुकुणी। मोटो पाणी तो कोनी केरे वात, भारी पाणी पड़ो करन तो मामूलगा रेनी हो। तो हनु छ अब वरसाळो तो वरसाळा पाणी न पड़े नी। पण यानो रात रात पड़ो तो परवा जे, हैदराबादेमा घणे को तो घणे मुश्किल वे जाच। ज्यादा पाणी पड़ो तो घरे धर जाच। डौने कति मोरी बरोबर छेनी, ड्रेनेज सिस्टम ये बरोबर छे जेती, ई ऊपरेर पड़रो जकोण पाणी हेट जमीन नाई भद जु रोडे पर डगर जारो जेती, जरा ईच। हेट जमी खोदन देखो, हेट पाणी निकलेनी। हेट बोर मारन देखो, अब हैदराबाद सिटीर माई 200, 300, 400, 500, 1000 फीट, 4000-4000 भी मारे तो भी पाणी पड़रो कोनती हैदराबाद सिटीर माई। अतरा मुंडो माररे छे हेटे जमीन माई। तो देखो अब काई करिया, हाँ, हनु छ, पर हैदराबादेमा मात्र हेटे जमी बरोबर पाणी भद जु छेई केरे वात। छे रोडे केरे वात, रोडे घाल दिने, बिल्डिंगे बांध दिने, घर बांध दिने। तो एर माई हेट जमीन कति भदिये पाणी। तो हनु छ येर साथ साथ वजी काई छ करन कतो, ताजा ताजा खबर देखो तो, यूपीर माई एक यात्रा हेती। तो ये यात्रार माई मात्रम छे छे करन कतो भी अब 116 मनक्या काई मरगे करन केताणीना मालमी। तो अतरा मनक्या, 116 मनक्या करन कतो कुणसो हथरस यात्रा कच, हथरसेर माई। तो ये हथरसेर माई, ये मीटिंगेर माई तोकीसलाटा खाली। खुंदाना छ अतरा मनक्या मरगे कच योगी आदित्यनाथ तेरो सीएम। तो ये यात्रा माई मात्रम इदा हनु हेगी छ, काई करिया? कुणसो मनक्या कना मरच को मालम छेनी केरे वात। हनु छ बद्रीनाथ, अमरनाथ, ये यात्रा उंदेन जारे जकोण जरा समाळन केरे वात। तो येर साथ साथ वजी काई छ करन कतो, आंध्रा माई भी चंद्रबाबु नायडू जरा परवा छे, अब सीएम बणो नी चंद्रबाबु नायडू, तो ये दिनांक भी करमेलो छ सीएम, अन अजी अजी हनु छ वजे काई छ करन कतो, कालेना प्रमादवशात एक पुजारी कच लिफ्टेर माई येताणीना काल मरगो कच, देख कुणसो मनक्या कना मरच को मालम छेनी। तो हनु छ पार्लियामेंट समावेशाल भी चालरी, पार्लियामेंट समावेशाल माई मोदी सर जकोण प्रसंगम कररो केरो, वाते चिते कररो। एटा प्रतिपक्ष नायक रच नी, दूसरी दूसरी पार्टी वाला, वो बरकारे, जकोण येन पाणी लान दिने के जको ई पाणी जकोण ना, बरकारो चिते पीले करन केताणीना, वोन देनाको, तो मोदी सर भी टैलेंट देखो इदा हनु छ। कसेन करन कतो ई खाली जस्ट वाते कर ढीलो, अब मन तो काई तरस लायक होती, तो जना बरका बरकान हारगो इस काई, हनु करन केताणीना, थोड़सेक मनक्या आचो भी केरे, थोड़सेक मनक्या हेळना भी करे केरे वात। तो येर साथ साथ वजे काई छ करन कतो, कलेना गूगल, अब मामूलगा पुन्या गूगल मैप घालला छ आपण लोकेशन। अरे लोकेशन देमेल रे कच्ची कतो लोकेशन देमेल। तो वो लोकेशन पकड़ेन केवड़ी वाट दिकाळा एवड़ी लगता। जंगले मायन दिकाळा तो जंगले मायन, पाणी मायन दिकाळा तो पाणी मायन, नंदी मायन दिकाळा तो भी नंदी मायन नंगणू, पण ना नंदी मायन लग सकेनी, पूरा डुबन मर जाच। तो गूगल लोकेशनेन नमलेताणी भरोसो करलेन न जाणो। तम गूगल पर ई करन जरा, पण इना कति भी जाओ तो बोर्ड रच, वो बोर्डे मोड़े कति दिखावच काई देख करनु फलाने गाम। तो वो गामे कने थी, वो गामे मा कोई भी रच, वो गामेन पूछणु, अतेन वाट जारीच काई कर केताणीना। मरी हम केनी पूछानी, हाँ, हमार मुंडेन पैक कर लीदे चा, चिकट पट्टी लगा लीदे, हनु करन केताणीना। मुंडोन मरी पैक कर लेताणी तो न जाणो केरे वात, हनु नमलेताणी। मोटी मोटी नेशनल हाईवे परती करन कतो डगर जाय सरीका। पण इना मामूलगा गामेर वाटे नानकी नानकी रे सिंगल रोडे, तो ये रोडेन जाताणीना फस जायेर अवकाश छ। हाँ, तो जरा देख लो, हनु जंगलेर माई कालेना, छे छे करन कतो भी एक चार पाच मनक्या, आसामेर माई कच, हाँ? आसामेर माई, वो काई को ओड़ी के गुड़ीन गेजु छ बापड़ा से। तो गुड़ीन जाताणीना आसामेमा हनु भुलाडी पड़गे, आपण ढूंढताणी पुलिस वाळे काई को ट्रैक करताणीना, उन्हें ढूंढन, जरा पकड़े दिने केरो। पुलिस वाळेन भी इन्फॉर्मेशन दिने जु छ। तो हनु काई रेतो पुलिस वाळेन इन्फॉर्मेशन देना मा काई गलत छेनी। 100 मारे करन कतो Direct police जाच, काई कंप्लेंट नाही तो काई कच्च काई ना, हानु देनाकणो। पण एना मरी भुलाडी पडन जंगलेर माय डगा जार, कती मोठे मोठे जंगलेर माय वाघ, भेड़िया मेड़िया रच, हाँ, वाघ खा जाय, हाँ। तो एर साथ साथ वजी काई छ करन कतो, अब क्राइम न्यूज घणी छ, हाँ, यत अत्याचार, वत अत्याचार, असे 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 काई करिया असे चालरे छ। तो हनुच अब काई CM relief fund, तमार केनी भी काई ऑपरेशन ऑपरेशन काई ही, तमार बिल्ले कतरी वीज काई नो, वसे रकाडो, तमार MLA द्वारा का, MLC द्वारा का, केरी को एक उंदेर सपोर्ट ती जकोण ना, तम ऑनलाइन एम करो छो काई पण, मोत्तानिकी मात्रम एक MLA, MP, कुणसी भी मनक्या कोई पॉलिटिकल आला रच नी, तो वो मोठे मनक्या लेले ताणी तमार CM relief fund apply कर लेणो, जरा एक 15 दाड़े भी पिसा आयर अवकाश, 15 दाड़ लागे, 1 महीना, काई को बल लागे पण, इद हनु। तो एर साथ साथ पण ना जी, कतराई लागे हम घाल देन ये कराचा करन कतो, आराम है तम बेटर सरी। पण हम घाले कोण पिसा हमने होटा आणू, तसे काई को माई, तसे काय तो ढेर करन के ताणी ना। असे मनक्या अप्लाई करले तो 100% पिसा आरेच। से देखताणी, फेक भी रहतो भी, देखताणी फेक दच पण ना। ये फेक कररे जेती जरा परफेक्ट गाच जे ना, इब्बंदी हेरेच करवाता। हनुच काले ना, मुकेश अंबानी ओर बेटार वाया कालेन, ये वायार माई 50 मनक्यार अजी दुसरेर वाया किदे। तो दुसरेर वाया किदे तो भी, उंदेन वाया कराय, मार बेटार साथ अजी 50 मनक्यान कराऊं चुकन के ताणी ना, मुकेश अंबानी ओन काई छ करोड़पति, हाँ, करोड़ों करोड़ोपति छ केरवाता। जेसारो एक 50 मनक्यान वाया कराय नवीन जंटा उंदेन। तो वाया कराय तो उंदुन काई काई देनो करन तो एक मंगलसूत्रम, एक वींटी, एक नाके मायर फूली, पछे काई छ करन तो चांदीर, काई करन, चांदीर जो कोणी चटकी अना चांदीर चैन केरवाता। ये दिनो, अना एर साथ साथ बेटी उंदेन जो कोणी 1 लाख रुपयार चेक केरवाता, 1,01,000 रुपया। चेक रुपया में हनु दिनो केरवाता। तो ढेर अतरा पुती का वाया, कोई वाया कराय नी जो को मनक्या, तो इदे माई वाया कर लीधी नी, 50 मनक्यार वाया किदो। अजी कती अवकाश मिळतो, जरा रेडी रो, नवीन जंटा, तमार एज बराबर री तो वाया करा, नहीं तो एज बराबर न रोज मैं वाया कर लूच करन कतो, हनु करेन। गरीबेन देखताणी ना, कोई छोरी छोरा हनु रतो, वो हंगंगच तमने अवकाश मिळतो, सडनली तम वाया करलो करन कतो, वो टाइम पर कोई करे, काई को इन्फॉर्मेशन देताणी जानो। तो वजे काई छ करन कतो, मोबाइल रिचार्ज घणी के तो घणी बढ़गी। मोबाइल रिचार्ज बारे में भी जरा देख लो। तो एर साथ साथ वजे काई छ, अब KCR जो कोण ना bore farm house जान घणे के तो घणे भळरेच केरवाता। ZP chairperson ये रे, ये वो से मोत्तानिक मोठे मोठे से भळरेच। नेक्स्ट वजे काई छ करन कतो नियोजक वर्गाल बढ़रीच करन के ताणी ना केरोच, 160 नियोजक वर्गाल होचकच आपणा तेलंगाणा में। 160 नियोजक वर्गाल करन कतो 160 MLA रच। तो एर my next आरी जको 5 वर्षेर माई मात्रम, अब अजेक 4 वर्षेर माई हमच हमारा BRS पार्टीर वड़ीती हम कोई, ये माई आवाचा, आज काई करचा, गवर्नमेंट हमारा जावच प्रभुत्वम, अजी 15 वर्ष हमच राजरिकम कराचा कजू कालेना KCR भी केरो तो केरवाता। तो वजी काई छ, ये छ आजेरी न्यूज। दाड़ीमान न्यूज देखरो देखतानी, अज दशक हेती पणी ना, दाड़ीमान न्यूज देखरो देखतानी सपोर्ट करे सारू हरेक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो, म तमार जादव सिंह। जय सेवालाल।